सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, ईद के शुभ अवसर पर दिनेश लाल यादव निरहुआ के फिल्म लागल जिगर तो इन्हें खेसारी लाल यादव भी उनकर समर्थन में का कहले रुआ लोग के हम बतावे जा रहा बनी। अब बस रुआ लोग अपन छपरा जिला चैनल के साथ बना रही, अंतिम तक न्यूज़ सुनी। हम लोग के बताओ तनी कि खेसारी लाल यादव फिल्म जिगर और दिनेश लाल यादव निरहुआ के बारे में कहलन कि दिनेश भैया हमारे बड़ भैया के समान बने और उनकर फिल्म के देखला से हमनी के प्रेरणा मिलेला, कुछ सीखे के मिलेला, कुछ जाने के मिलेला। तो ऐसे रउआ लोग भी ज़्यादा से ज़्यादा संख्या में जाई और दिनेश भैया के फिल्म जिगर देखी। काहे कि जिगर फिल्म में गाना तो बहुत अच्छा अच्छा बढ़ले बाटे। और दिनेश लाल यादव निरहुआ के कहानी के बारे में का कहे के बारे में लोग जानते नहीं कि हमेशा कुछ ना कुछ नए स्क्रिप्ट सोचलन कि जौन की आउट फिल्म से हट के रहेला। दिनेश लाल यादव निरहुआ के फिल्म हर फिल्म लगातार सुपर डुपर हिट भइला के कारण भी यह रहेला कि हमेशा नया नया स्क्रिप्ट ले आवल जाला जौना से लोग के समाज पर कुछ अच्छा असर पड़े, बैड इफेक्ट ना पड़े। एक वजह से दिनेश लाल यादव निरहुआ के फिल्म हमेशा कुछ ना कुछ प्रेरणादायी होकेला। ऐसे खेसारी लाल यादव दर्शक लोग से अपील के लिए बने कि ज़्यादा से ज़्यादा संख्या में परिवार के साथ रुआ लोग जा सकतनी। जिगर बहुत साफ सुथरा फिल्म बा, अश्लीलता में नहीं खे। और गाना एगो जौन पवन सिंह गौले बने कानवा के बलिया वाला जौन गाना बटे वो पब्लिक के बहुत अच्छा रिझाल ताटे। पब्लिक के भीड़ वो गाना पर जम के ताली बजावता लोग। जब गाना फिल्म सिनेमा हॉल में गूंज रहल बटे तब पब्लिक के उत्साह के कमी नहीं रहत। तो ऐसे रउआ लोग जाई और फिल्म देखी दिनेश लाल यादव निरहुआ और अंजना सिंह पर फिल्मावल फिल्म जिगर देखे के रुआ लोग कमी कसर कोनो मत छोड़ी। भोजपुरी के ताजा खबर वो लोग के बीच ऐसे ले आओ। बस लाल बटन दबा के सब्सक्राइब करिए और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट पाई। धन्यवाद।